संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, बहुत दिन के इंतजार के बाद अभी लगातार 2 दिन ले पानी गिरे हे, तो बहुत अच्छा लगत हे, मौसम बहुत अच्छा हे। तो हमन हा देखो चिल्हर पार्टी मन के साथ घूमे बर आए हन। अउ का धर के आए हन जी? छाता। हमर नमो भी हे, दे। ते हो नमो, दिखा नमो। ले दे, नमो भी आए हवे, दे। जय जोहार बोल बेटा। जय जोहार। का धरे जी हाथ में? समोसा। नोय रे, दिखा। पानी बरसे छम छम छम, छाता लेके निकले हम, पाँव फिसल गए गिर गए हम, छाता ऊपर नीचे हम। संगवारी हो, हमर गांव के नक्शा के पूरा काया पलट हो गए हे। पहिली का रहिस हे अउ अभी एक साल में बहुत परिवर्तित हो गए हे, एकदम ज्यादा ही। संगवारी हो, अभी ना लक्ष्मण झूला बनने वाला हे, इतना ज्यादा ही पूरा काया पलट हो गए हवे। अरे, अरे, अरे। आजा, आजा, आजा। ये, चलो रे। नंगावत। चल, रहन दे, रहन दे, आवन दे, आवन दे, रहन दे। मैं नहीं धरो, धरे रह। आजा, आजा। आ, एती जाबो, ओती कहाँ जाबो, ए कर ले आ। संगवारी हो, मौसम के आनंद उठाए बर तो आत हन ना, लेकिन बहुत मिस करत हव संगवारी मन ला, काबर कि ना, जब भी आवव तब भी एकदम गैंग के गैंग आवव, लेकिन अब ना बहुत ज्यादा मिस, बहुत ज्यादा याद करथव संगवारी हो। बहुत झन संगवारी मन ससुराल चल दिस, अउ बहुत झन मन हावे ना, ओ मन हा अपन अपन घर में काम वाम करत हे, तो बहुत ज्यादा मिस करथव। देख लूहू रे, इतना मिस लगत मोला। अउ देखो, नान नान लइका मन ला संगवारी लावत हव, काबर कि घूमना भी जरूरी हे। घर में रहे रहे ना एकदम माइंड अजीब से हो जाथे। तो जे मन हा हावे घर में, ओ मन हा कुछ कुछ काम हे ओकर मन के, तेकर कारण नहीं आहे ना। तो चलो संगवारी हो, फिलहाल जो हे ओकर साथ हमन एंजॉय करत हन, जो नहीं हे वो तो नहीं हे, तो है नहीं। चलो देखो, इतना पानी आ हे कि पूरा बाढ़ भी आ गे हवे। इसने ये जगह हरे डबरा मन में पूरा भर भर गे हवे। नहाए के लेखे संगवारी हो, पानी एक नंबर। अरे, ए हरे हमर डेरा, जेमे हमन बहुत ज्यादा खेले कूदे हवन, तो बहुत याद आथे संगवारी हो। अब जो बचपन के दिन रहिस हे ना, ओ केवल याद बन के ही रहि गे। संगवारी हो, आप मन पूछू, बार बार पूछते ना, अभी नया नया सब्सक्राइबर दीदी भैया मन आथे, ओमन नहीं जाने कि कौन गांव हरे तेला, तो हमर गांव हरे संगवारी हो ठकुराइन टोला। बहुत झन मन जानत होहू हमर गांव ला, टोला घाट के नाम से जाने जाथे। तो वो हरे हमर गांव ना शिव मंदिर टोला घाट के नाम से। तो अभी हमन फिलहाल चखना के लिए लाए हवन, का ला हर रे? भजिया खोजन संगवारी हो, भजिया मजा आतिस, लेकिन भजिया नहीं रहिस ना, तो हमन ह लाए हवन सलौनी। तो चलो सलौनी के आनंद ले लेथन, ओकर बाद का करबो रे, खेलबो थोड़ा बहुत ना रे। एकदम शाम भी हो गे संगवारी हो, लगभग 6 बजती आ गे हवे, अउ हमन घूमे ला आए हवन। अब मोरे सेती आहे लड़की मन भी ना, आजकल के लइका मन ओतना ज्यादा घूमे फिरे में एक्टिविटी नहीं रखे, फिर भी से एमन ला जोजिया के लाए हवं। तो चलो, ए दे, आ रे, चलो, चलो चखना मारो, चलो, ए ले, चलो। या। अब तुहरा मन के पढ़े के दिन आ गे। कौन कौन जाथा स्कूल जाथा? हम लोग जाते थे। कितना पढ़ सकते हैं? सातवीं। आते हैं? सातवीं। ते है नामो? नहीं जाते, गधा। ते हाँ? मैं पाँचवीं। ते हाँ रे? अच्छा पढ़ू। आज का करे के तुहर सर मन हा? हम तो स्कूल नहीं गए। तुम्हारा का करे के रे? दिया जला के। पाँच ठो। दिया जला का करे के हे? व्हाट्सएप भेजे के। व्हाट्सएप। ज्ञान का दीपक जलाना है, घर घर उजाला फैलाना है। पाँच ठन दिया जला के यार। तब आज ये दिया तिहार का। अरे हो, अउ आज से ना लइका मन के स्कूल हा चालू, कल से हो गे हे, कल से लइका मन के स्कूल चालू हो गे हे, लेकिन सलौनी खाथन संगवारी हो। आप मन खाहू ना, मोर जगह जाहू। हाँ, एक बीमार हे, जब ले तोर संग प्यार हे। आजा मोर घर अंगना मा, तोरे इंतजार हे। मोर मन झूमे, मोरे तन झूमे, तोरे मया ला पाके मैं, मोरे दिल झूमे। ये हरे संगवारी हो, आजकल के लइका, जेन मन ला भजन मन याद रहय त मत रहय, लेकिन जो सीजी गाना आवत ना, रंग रंग के मया गाना, ते हमेशा याद रही। अउ मैं अतना बड़ रहे हों त मोला नहीं याद रहिस इसने गाना मन, मैं सिर्फ ना मोला नहीं याद संगवारी हो, मैं एकरे मा सब आ जाथे, हाँ, पूरा आ जाथे, अब मैं जब छोटे रहे हों ना संगवारी हो, तो मोला ना बस माता गाना आवे, सेवा वेवा, काही कुछु आवे। अउ चलो, चल, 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 जनउला जनवा रे, चल। मैं बोल, ए, मैं चल, जनवा, चल। मैं। चल, जनवा। नान चन टूरा गोटालू असन पेट, कहाँ जाबे टूरा रतनपुर देस। नारियल। रे, एकदम। नारियल। हाँ, दूसरा बोल। ना बोला, ए वाले, ए बोलही ते नहीं जा। हाँ, चल, चल, बोल। हाँ, मैं बोल। खड़े रह ना, नहीं, खड़े रहे तबो खड़े, बैठे रहे तबो बैठे। ऐ खड़े। खड़े रथे तबो खड़े, बैठे रथे तबो बैठे। ऐ खड़े। बाहरी। खड़े रथे तबो खड़े, बैठे रहे तबो खड़े। का हरे संगवारी हो, कमेंट में बताओ। बाहरी हरे का? हाँ, नो हरे। त संगवारी हो, आप मन एला कमेंट करके बताहू कि का हरे, खड़े रथे तबो खड़े, बैठे रथे तबो बैठे। अउ खड़े, मैं बुझाऊं? आई तो बैठे रथे तबो खड़े। मैं बुझाऊं? खड़े रथे तबो खड़े, बैठे रथे तबो खड़े। ओला आप मन कमेंट करके बताहू। ऐसे। आ गई यार। ऐसे तो पूछा। आओ ना रे, आओ ना रे। कहानी जनवाहू। बोलो। एक आध ठन गाना होगा हुआ। अच्छा, जनवा चल। चल, चल, जनवा चल। ऊपर ले गिरे तुम, नीचे धर के चुम। ऊपर ले गिरे, हवा, जान रहे हो रे, आमा हरे रे, आमा रे, आमा हरे संगवारी हो, एला मैं जान, मैं नहीं जानों तिसने वाला जनवा। का जनवा, सोचत हन। मैं नहीं जानों तिसने वाला जनवा। अच्छा वाला बता, अच्छा वाला बता। बिन पूछे सूजी दे। आई? बिन पूछे सूजी दे। वाह, ओला त हम जानत हन रे। ओला सबो झन जानत संगवारी हो, मच्छर हरे। 21 घिरी लुगरा पहिरे। वहू ला जानत हन रे, प्याज रे। एक झन टूरी अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही। का हरे रे? वाह, का हरे संगवारी हो, बताओ कमेंट करके। अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही। का हरे दादा, मैं नहीं जानों संगवारी हो, एला आप मन कमेंट करके बताओ, का कइसे के? एक झन टूरी अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही, अब्बड़ टोनही। हाँ दादा, चलो ता। ए जनउला हरे संगवारी हो, जनउला हरे संगवारी हो, कमेंट करके बताहू। ए, का का जानथे संगवारी हो लइका मन ह। अउ यहाँ दे कुकुर मन तको खाए बर आगे हवे, लेकिन सिरा गे रे, नहीं देवाले रे। सिरा गे बाबू। हो, ये हरे आश्रम, जिहाँ होवत हवे पूजा। शायद कोई करवात होही पूजा, वहाँ आश्रम हरे ना, तो जिहाँ होवत हे पूजा। संगवारी हो, ये हरे खट्टी के आश्रम, देख सकत हो। या बंद हो गे, कोई नहीं हे रे, कैसे कोई नहीं हे रे? वो हरे फर ला देखाबो, खतरा बड़ बड़ रहिथे चरको। जानत रे, जाओ, उहिल जाय करके आओ, जाओ, ताला नहीं लगे हे। अभी पूजा होइस संगवारी हो दे। कहाँ रे? अरे, यहाँ दे डहान फूट गे रे, वहाँ नया बनत हे। अरे दाद रे, देख सकत हो संगवारी हो ये फल ला। अरे एक ठन ला दे देते, इतने बांट के खाते रे, कोई नहीं है का रे? पूछ तो। खतरा संगवारी हो, आहा दक्कर बड़ बड़ फरे, लालच आगे देख के। मांगना, मांगना, मांगना रे। का कहिथे? आई। ए संगवारी हो, एकदम अच्छा अच्छा है, लेकिन कोई नहीं है जेकर कर मांगते न हमन ह। एकदम मांगे के मन लगत हे, खाए के मन। हो इहाँ ना बाबा जी रहिथे, ए हरे आश्रम, त बाबा जी रहिथे ना, ओहा अभी चल दे हावय, पता नहीं कहूँ गे होही, तो कोई नहीं है, तो अभी हमन जावत हन। अब वो आकाश फल ला देखे, मतलब एकदम मन हे संगवारी हो खतरा। यहाँ बड़े बड़े गाय हे, इतना ज्यादा दूध नहीं होथे। हैं? पहली ना एकदम झोपड़ी बस रहिस हे, जो एला देखत हे ना, वो एकदम झोपड़ी रहिस हे, एकदम यज्ञ वज्ञ वाला मूर्ति मन रहिस, लेकिन अब बहुत परिवर्तित हो गए। चलो, बादाम हमेशा फरे रहिथे रे, बादाम रे। नवा सिंगर। जाना, जाना ही ना।